आया कर रहा हूँ थोड़ा। हाँ, तो लगी हूँ। कछु नहीं ना? तो हमें तो लगी थी। पता है? हाँ। अपन दो जने खाते, भुंटियाँ तोड़ लेंगे। भुंटियाँ अपनी फरे हैं? हो। तो हम जा रहे थे भैया। हो। ठीक है, हम तोड़ ले आए हैं। हो। हाँ तो। ये खाई लेन, पहले देख लेन, ना, ना, तुम तोड़े। सब भुंटिया तो लाने बड़ा बड़ा बना किसी इंसान। अच्छी हैं, दाने का पता नहीं क्या। हाँ, देख लिया मैंने। इतनी दाना, इतनी बड़ा बड़ी। तो मजा आ जाने, अब जा रहा है सुगड़िया घूमे घरे और खें, और बस मजा आ जाने। ये ऐसी तो नहीं, तो नहीं घूमती है, मेरा फोन मार तो नहीं चल रहा है, हमारे पीछे, घूम सकते हैं, फिर आते हैं, ये। हलाई जलाई के मत। वाह! ओ भैया। हाँ, बोलत बोलत ननिया। इनको के बोला ही नहीं तो नहीं आया। बोला के नहीं? हैं? बोला थे के नहीं? हम बेवकूफे बन रहे, तो नहीं बोलना। तो पुतला है बने। चलो हम तो जा रहे घूमने, बढ़िया पानी। घूमते हैं, बढ़िया खाना है। हाँ, तो कौन नहीं देख पा जा, बढ़िया रही। वाह! भुंटिया तोड़ ले आना। अभी बाल ले। हम गैस पे भूंज रहे। गैस पे नहीं, आगी पे भूंजो। गैस पे अच्छी नहीं भुंजाते। भुंजात? हाँ, नहीं भुंजात। हम नहीं बार पर आगी में। तो पापा से कह दे। पापा से कह दे? हो। काय? काय? आगी पे भूंजो। आ तो निपगड़ ढूंढ लिया जी अपन दो जने के। हम आगी मागी नहीं बार रहे हैं तो गैस पे भूंजो। हम नहीं, हम नहीं, हम तो तुम कहें पापा से। मान के तो हम भूंज आगी पे भूंजो, वो तो है, वो गैस पे बार जात नहीं, तो नहीं बारे। तो हम आगी बार नहीं पाग। तो तुम तो बारो। तो तुम बारो आगी, ठीक हम है? नहीं तो हम मदद करवा रहा है। हाँ, तो आ जा, हाँ। चूल्हे में आ जाता हूँ, चूल्हे हाँ, में आ चलो। जा। ना, हम पड़े होते तो हम कैसे छील नहीं लेते? ए, काका। ये भूंज। जला रहा है हम तो जल्दी छील के। जल्दी भूंजो ना, पापा आ जा। हाँ, बिल्कुल। आ जा सुखा के। अपन एक एक खा लेती। हाँ। आ जा, ये गाय दे। नहीं, नहीं दे। अपन हूँ खाई भी लगी। क्या देखे ले, देखे, कैसे देत गाय। बे कहते हैं, क्या तो कट। काम हतो तनक, पतो करन दे। इनके घरे कोनो है के नहीं। बड़े दा, ओ बड़े दा, भाई, पापा है कि नहीं है? कितना है, कड़का है? कितना है? कितना है भाई? हाँ, हतवार तनक। काय? अरे हतवार ते कया हो रहा हो? कया हो रहा हो? अरे तो का बात है? अरे तो मम्मी है तू? हाँ। तना काम है मोरा। हाँ, बताओ का अरे तना के, अरे तना मम्मी से तना प्राइवेट बात है यार। बात कर लीजिए बात। तो का बात है तो? अरे सो रही मम्मी। अरे तो हमें का नहीं जान दे रहा हो? काय? तो पूछे मम्मी से का, जब तो जान दे तो कछु ना कछु बात। नहीं जाओ। जो कया रे हो रहा? कछु नहीं। अरे यार, तुम्हारे माता बेटा तो भूंटिये लगे खा। मम्मी भूंटिये, हम तो खा सकत खूब। अरे यार, तो तनक मनक फिर क्या हो रहा, भूंटिये भूंज रही? हाँ। तो ठीक है, के ठगवा ले आई थी तोड़ के? दो तो सब ले आए। दो चार टोरा ताऊ के, अब तुम्हें पतो हतो के जी, हाँ, तो फिर कछु। हम कौन काऊ की गाड़ी ले, हम पने मोड़ा अरे तो जा, जा तो हम खा ले के। हाँ, हाँ। खाए? हाँ। ले। ले। मोय तो लगी भूख, मैं दिन भर को जैसे अरे यार, तो तना खाने दे तो यार। हाँ, हाँ, तुम पन्नी तोड़ ले, हम नहीं गए। हमारे को लगी है पानी, वैसे सब नहीं दे, हाँ, हाँ। नहीं दे रहा। दी तो दे ना, सेंगी दो ना, तो देखो फिर हमें जाना तो। जाना तो हम हैं तो। हाँ, बड़े दा किते का और? बड़ी दा चारो मारो काट रहा। चारो मारो काट में जो ना तुमन की घूंटियन की क्या पड़ रही कहो? बड़ी दा तो चारो काट। वो ते रखा रखा के मैं जाता ही हो, तुमन बताइए ना टूर टूर के खा रहे। आ गई तो गाय हम जाते हैं, कल पंचायत कर दी, ठीक है? सांस ही कैसे तुमन ने आधो मखा खा ला, उको मत आई बेटा ने। अबे लखवाल, आ गई गाय हमारे आ गई नहीं रे, रोजी नहीं हो तो मखा के धई किते का पेड़े एक ट्रॉली पटेरो धरा तो मने खा खा के। ले आ, ले लखवाल। दुकान के मंगा दो खा ले। काय ले आई थी बेटा? नमकीन। हैं? आओ। तो जा भाई जो ठग गए हैं, कभी जो घूंटियां ला दी, नमकीन वो करना, बता जे काट के का। का? अरे बता, मुझे देख लेन दे। हाँ, हाँ। अरे तो बता तो का। ऐसे मैं बताऊँ, बताऊँ नहीं, हमन तो खाते बहुत कछु। लो बेटा, तो तुम हमने कही थी कि को ना बैठो जब ले आज जे। ये दिख नहीं रहे थे हमें, हमने कि मम्मी और भैया के ले आए सो खा, हमने कि चलो ले चलो। समझ गए, हम समझ गए। अब तो हमने कही थी कि को नहीं रहे जब दे जे। अब तो हम समझ गए। हाँ, जाने आए मैं उन्हें पक्की। का है? अरे राई काम है मन की प्राइवेट बात। गंजन मंजन हो चारो मारो आ गए काट भी। तो फिर मैं जा रहा हूँ, वही ना जा रहा हूँ। बोली नहीं करी क्यों कछु? अरे अपन नहीं कत का की बिल्कुल सांस की बात तो अपन कतई नहीं। हाँ तो। झूठी, हाँ, झूठी। तुम गाय काट जा। बस वो झूठी, झूठी कत का की सांस ही नहीं कर। हाँ, तुम तो कट के सांस। वो तो हम जा रहे हैं, अब कितने हैं। हैं? वो अब क्या नहीं दे पापा से? क्या दे? जी जल्दी कर जाओ, डालिए ले। मत वो आ जाती हूँ की। No, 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 no. हो? अब जल्दी खा लेंगे। आ जाओ, तो नहीं बहुत टाइम हो गओ। हाँ, सही में आ जाओ। ऐसे लग रहा, ढूंढने को काय बेचारा, टाइम भी तो होगा। देखे उनने भी घुंटियन के बीच छुकला के ना तोड़े। हम भी तो गन्ना खा ले। इसमें जल्दी नहीं खा अपन, विधि विधि खा, अपन खा लेंगे जल्दी लेकिन। जी तो कह दें कि गाँव मोहल्ला में ना डाल है अपन। ये क्यों होते ऐसे होते हैं यार डाल भी। हो। ये फेंक दीजिए सब। मैं फिर जल्दी खा लो। तेरे इश्क में पागल हो गया रे दी। अरे राम, राम, राम। सही जे। ये तो भैंजो को चारो काटो जो दुनिया को करो, भैंजो ऐसी चटू है कि घरे को मजा ना मार रही है भैंजो। बैठे का। राम राम भज्जा। अरे राम राम। अरे बड़े दा राम राम। राम राम भज्जा, राम राम। क्या हो रहा? भज्जा यार जो चारो काटना यार, गज्जा बंदी घरे। हैं? तुम नीचे उसे कही थी। हैं? तो बात इतनी इतरा रही थी कि हम का बताएं कि हमारे बाप मताई के नहीं हो। तुम कब के कड़े आयो घरे? मका तो हम तो यार भुनसाई कड़े आए थे बड़े दा। मका तो तुम्हारा आवाज ठीक ठाक है। हम मका एक नंबर है, देख रहे हैं। रखा। रखा भी यार, हम नहीं यार। सही तो भूंटियाँ टूटी टूटी सी तो दिखा रहे हैं। ये बड़े रखा भी। भाई, ये ऐसा हुआ तो देखत। देख, जा नैया। सारी? ओ जा नैया, काय दे? इते तो बड़ी में कछु नैया, काय? इते तो मिटो नो करवा दो यार। आए, तो ये सो तुम देखत यार, हैं? इते तो मोई पूरी 6 महीना की मेहनत पे पानी फेर दा यार, जो कुआ लपकी हो जाए यार। आए। और तो क्या बड़े दा, हमें एक बात बता। हैं? वैसे तेई तो नहीं आया यार, कर बेच, मतलब, तेई, मतलब, यार, हैं? हम आउते तो हम कते, कते काय खूं, तो काय हम आउते यार। तो यार, फिर मतलब जो, मतलब जानकारी दी, मतलब तो हो को आई के यार, के मतलब अरे यार, मोई ऊपर नेंगाया कहीं मैंने सुबह पूछी यार कि ये मका ठाड़े के ना भूंटियां नहीं है यार। ए यार, तो रोज ने रोका हो रहा। ए यार, बड़े ना पूरी भूंटी कहीं तोड़ खाई यार। बहनचो हम का बताएं यार, बहनचो वो कौन सा ऐसे बड़े आए बहन, पकड़ने हैं यार, आज तो हम एक काम करा थे यार, ऐसा ही डाल खाट मार यार। अब मैं क्या कह रहा हूँ? अरे यार, हम तो देख, हम तो ऐसे ही डाल रहे हैं, लेकिन ऐसे बहनचो कीड़ा काट लब लेकिन का करें, भुंटियाँ रखाने, हम तो भज्जा अब इतई डारत डेरा। इतई तो परो, लेकिन तुम्हें कौन रखा पाउने? का नहीं रखा पाने यार? अरे माँ नहीं रखा पाउने। अबे तुम और का कर रहे थे? और का, तुम हो गए थे का? नहीं, हम घर से निकल आए थे, चारो काट में चलो गज्जा बंदी। हैं। सो हमनी उते तना बड़ेदा में बैठ गए। हैं। उते परत में तो ऊटा पज्जा पे। अच्छा। ऊटा पज्जा पे परत में तो यार। तो ते खेत में गलन दूर परत जब, जब मका टूट गओ। अबे कर दो यार, भुंटियाँ ताई, वैसे ही तो बस का है ना पेर दो। वो तो झेर भी का वार नुकसान तो वार गलन हो गया। यार भुंटियाँ तो मुश्किल है, मैं बिल्कुल नहीं करने दीजिए, पूरा मका टूटो रखे यार। अच्छा, तो गिरे तो जिने, गिरे जिने। शांत। ए यार, का बताएं हम तो। चारों तो काट ले जाके रे। No, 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 no. बढ़िया तो मैं पकड़वा दे। भज्जा पकड़वा दे यार, तो कहीं से बन, ते जो को जो करें हम भज्जा। देख, चाह नहीं तो नन्या कछु। नहीं, ते जो के जो करें हम तो। लेकिन बढ़िया तो मैं पकड़वा दे। अब ते ना माने, का कही? तो अपने ये घर बाई से पूछ के। कहते हैं, इल्जाम कैसा लगा रहा है यार, ते लोग आई पे यार? इल्जाम नहीं लगा रहा मैं, अब भाई हाल ये होते से यहाँ। हैं, सो? तो माँ तो धई थी एक पिरिया भुंटियाँ। अरे हमें तो जो कछु नहीं मिला, तो घरे झारो परो मिला। अब तुम चूतिया हो, तुम काट देत के चारो काट ले आओ। तो 1 बजे आऊँ, सुबह मोड़ा टोल ले जात। हैं? देख रहे थे, हमारे बिल्कुल बदनाम नहीं कर दे। बदनाम हमारे नहीं, हमारे घर जनी कर सकते तो। और सुन तो, भुंटियाँ देख अलाए दी। हैं? वो बिस्कुट और नमकीन कोई नहीं, बा मोड़ी है तो हल्की। हैं? हैं? तो एक कम से कम 5 किलो की पन्नी भर के तो नमकीन बिस्कुट ले आई। का कह रहा हो यार? मैं सज्जा कह रहा हूँ। अब ते ना माने पहले उसे पूछ के और फिर बताओ के नहीं बताओ। बात तो बिल्कुल हम घरे जाए तो घरे बिल्कुल चिकनो चाटो, बिल्कुल लीपो पोतो मिलो, झारो फोको मिलत, कछु मिलता ही नहीं है। और शांत बैठी मिलत बात तो बिल्कुल शांत है, सब खा खा के यहाँ शांत बैठी रह। अच्छा। आओ। चल बच्चा, मैं चारो काट लूँ, मैं देखत घरे। चलो देख, मोय जन कजियो मार के कूट के जने ना तब मोय और आप भाई। आओ ना तब ते जाए सो सुताई का है। ये पूरा खेत खा लो यार, हम यार। तो मैं तो जा देख पने नहीं सो तुम। अकेलो ज्यादा जन मार के कूट के हिंदी में समझा दी। नहीं बच्चा, जो जरूरत पड़े तो हम बुलाए तो फोन लगा के। जरूरत पड़े तो हम आ भी जी। हाँ, तो फोन लगा बुलाए जी। हाँ, ना तो हम तो माल साबित करें बड़े। हाँ, अब तो हम नहीं जब राने तो हम मोजर में करवा देते। हाँ, तो ठीक है बच्चा, हम काट लें चारों। काट लो, मैं जा रहा हूँ, हाँ। कुआ पे देख। ओ, तो ये चटू लोग की करें, मोए काम पे काट दे। कर दो उन्हें नाश। मोड़ा से पूछे, मोड़ा बताए सही। ओकल मोड़ा ने भी नहीं बताई। तो आज दोई मताई बेटा की खैर नैया कहते हैं, जाओ तुम अपने घरे, वो बाप ही नो रहो। ए, बाप नो रहे के जी, मताई नो रहे होते माए के तो। ये यार, लेकिन समझ में नहीं आ रही यार। चल देखत हूँ। हे भगवान, पंचू में तो पंचू सुन। अब तो नींद तलक नहीं लगने हमारी तो भुंटियन को, ऐसा सत्यानाश कर दो कि हम, मैं तो जाना तो जा बेंचू घरे यार। और ज्यादा बेंचू भयंकर चटुके कड़ी। बेंचू बाजार को भी खा रही हो बेंचू, इतने बेंचू भुंटियन में भी सत्यानाश करके धर दो। तो बताएं। मैं तो गुस्सा ऐसी आई कि हम जाके भुंटिया ही सो धुने दे रहे। चल अब चारो बाद में काटे, हम पहले सुधार लें। मैं तो जो गाँव मोहल्ला कन को टाइम ही देत रहत तो। इधर तो जो मोई ने ताबत। जो ऐसे वो बड़ेदा भैंचो, ये यार बड़ेदा की साँठ-गाँठ को आई कछु यार, समझ में नहीं है। चल मैं पहले घरे पूछा, कहते हैं पहले घरे पूछिए, फिर ये बात का इल्जाम लगा। अरे मोड़ा, इते आ जे। काहे, जो डार दे पहले, बाद में डरो ना पहले। मम्मी किधर गई? मम्मी भीतर बैठी। जो हंसिया तो लाए दे, काम है यहाँ जो। का रे तुम्हारे वाले, वो तो खेत ताईं जा। हाँ। हैं? हाँ। भुंटियां ताईं? हाँ, हम नहीं गए। भुंटियां तो काहे पूरी मिटा देंगे मम्मी और टेढ़ ते। मम्मी ते आओ, ये बोला पापा। काय? काय के? का तुम घर में काय कर रहे हैं? काय बैठे नहीं घर में, काय ना? Oh, no, no. भुंटियां बताई को खावा जी? हमें का पता? भुंटियां तुम ले आई टोर के, तुम खा। हाँ, कल तुम्हारी आँखें फूट जाए लो, हमारी फूट जाए, हम नहीं गए। जा अभी। बेफालतू में बहस का है। भुंटिया तुमने खाई नहीं है? हाँ? शादी कर No, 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 no. क्या कहता है? तुमने, रुक जा। दादी हम बताए रहे तुम्हें। ए, हम सास क्या कहता है तुमसे, तुम्हें विश्वास नहीं हो, तुम्हें घर के आदमी पे विश्वास नहीं है, बाहर कन पे विश्वास हो जात। सो बाहर करने कौन से नहीं कहा, हमसे कही, हम तो चारों काट भी गए, सो हमें उमें नजर आओ यार। ये वो तो जगह तो वो बड़ी दा। कौन बड़ी दा आओ? हाँ। बे तई बैठी थी हमारे लखा। हमारे लखा, हम नहीं क्या, उनने तुम्हारी से कह दई। अब जो कह रहा हो, काहे की कह दई? उनकी भी। काहे की? नमकीन की झूठी, झूठी भिड़ा दी उसी, हम कछु में नहीं खा रहे। हाँ, ऐसे ही काऊ को की बातन में आ और भी हमारे कल पर्स में से पैसे काढ़े थे, वे पैसा करे चले गए अपने आप। चलो भुंटियां ही टोई तो पैसा किधर चले गए? पैसा तुमने करे होंगे खाए, हमन हो गया करने। तुम ध्यान ना भूल गए। ये भुंटियां तो तुमने खाई हैं, देखो। हमन नहीं खाए। मुर्गा को कोल खा के क्या रहा, हमने भुंटियां ये कहीं नहीं टोरी में। कहीं मुर्गा को कोल खा जात का? हाँ। हैं? हाँ, उसी को खाने तो। तुमने ऐसे नहीं मानो, रुक जा, लब जा, रुक जा, मैं देखत का, लब दे ऑर्डर। ठीक है, खेती में हमन खाए नहीं मिला। घर आई के आए, हम अपने ही घो खाने, कोनो आपको घो खाने। कौन है और? भीतर है। बुला जे। ले, पापा बुला रहे। हम बता रहे पापा सासी सासी बात। हाँ बहन। जौन तुम्हारा पैसा मम्मी ने उठाए थे, हाँ। मम्मी ने हमें दए थे। का ले आई नहीं फिर वो? हम नमकीन ले आए थे, बिस्कुट ले आए थे। फिर? हम साथ ये क्या? मोरी का झूठी बोलेगा, बताओ। भुंटिया भी ले आए थे, टूर के। भुंटिया ले आए थे? हाँ। अब देखो, निकल आ के पानी को उतराना होगा तो उतरा यार। हाँ, हैं? खा ले तो रहते यार, अभी मुँह चला। तो तुम जाओ, तुम लोग जाओ, पानी मार के जाओ, हमें नहीं ये तो पूरा सत्यानाश कर दो, बस काय ना पे दो। हमने नहीं तोरी से भुंटिया। बहन झूठी क्या है? रुक जा, रुक जा, 1 मिनट, रुक जा, नहीं तोरी ना तुमने। हाँ, नहीं तोरी। नहीं तोरी। इधर बैठो, इधर बैठो, चलो। हाँ, बैठो। इधर बैठो, तुम भी बैठो। बैठो, इधर तुम यहाँ बैठो। बैठो तुम यहाँ। अबे हाल, अबे होत पानी को पानी सब कछु। हेलो? यार, ये तो सब तुम्हें हमसे कह रहे कि भुंटिया तुम्हारे घर ने टोरी, ये तो कह रहे कि मतलब, हमने नहीं टोरी। इते आओ तुम 2 मिनट में, इते आओ। और हम तुम्हारी भी देखा था हम। हाँ, आ जाओ। रुको, रुको, हाँ, बुला लो तुम तो। बैठो, तुम इते ही बैठो। हाँ, बुला लो हम। चप्पलें उतार दे यार। ये बड़े दाके नहीं है। आओ भज्जा। भज्जा। काहे तो ये तो सब रे कह रहे कि मतलब हमने कछु नहीं करे और तुम कह रहे कि मतलब तुम्हारे घर में भुंटिया वुंटिया टोरी। मोड़ा सही कह रहा है, मोड़ा की भी गलत बोल रहा। मोड़ा खुद कह रहा कि हमने नहीं खाई। अरे ते माने हमने झूठी क्या रही पापा से, हमने कितना टोरी भुंटिया? ये बाल्टी गई को कौन तुमने हमें एक भुंटिया नहीं दी थी? काहे, मतलब, ते भी सामल है कि मतलब, ते भुंटियन में? अरे, बिल्कुल। ते ले जा, ये पूरी, मतलब, भूरी भर के रात में। ये नहीं दिया जाते यार। जेब में भरे धरे हम हैं? को ना। देखो, जेब में भरा, देखो तो। अरे, मैंने जो कहा धरा देखो। ओ, हमारा नाम लगा दो झूठो। जो कहा है, बताइए। देख लो पहले, देख लो। अरे, देख। मैं यार बस साबूती करबे लिया तो जे ने खा के, हैं? वो गज्जा के थाने में की थी तो मोड़ा ने पूछ ले, अच्छा। गज्जा की भी खाई। हाँ, ये देख जा। गोबर भी लगे, हाँ, सही कह रहा हूँ। काहे मोड़ा, सही बता अपने हकीकत में। तोड़ के ले आया तो मैं छुपा रही बात है। चाहे मान, सो मैं जब भुंटिया उठा के लेता, अपने को यार विश्वास कैसे हो, जैसे मैं जब लेती है, का तो इन्होंने जब तुम तो खाने सो इन्ने जेब में रख लाई। अरे सुन तो बड़ी दाते, हमारी सुन, इन्ने बड़ बड़ी जे जे लम लम्बी, तो इन्ने भूंज भूंज के खा लेंगे, ये हल्की पतली टूटी आई, तो जे फेंकी थी गज्जा के साथ। पांच भुंटिया नहीं गड़ रही पूरे खेत में। मोड़ा से पूछ ले तो मोड़ा का तो फेंक बेचे। हमन का को फेंके? देख, अबे भी झूठ बोल रहे। बाजार को भी खा गई और। और कम से कम 5 किलो की पन्नी है। का नमकीन की तो करा, नमकीन तो ये सामने आई थी। हाँ, आई हुज्जे सांसी चल। नमकीन नहीं है बेटा, देख जा मोड़ी लेवे गई। मोड़ी झूठ बोले का बताओ? का बेटा ले आई थी के नहीं? हाँ, हम ले आए थे। देख, अब ते समझ ले, तोई लुगाई बहुत चटू है रे। हाँ। हाँ, तुम्हारे बाप को खा लाओ। अब देख। बता गाँव में, अब वो गाँव में के चटू है लुगाई, कैसे? देख, बता। देख, देख, बतो से कितने अच्छे बोल रहे। हमसे नहीं बोले, तुमसे बोल रही। तोसे यहाँ बोले, हमसे कहाँ बोले? हाँ। तो हमें यार, तुम एक काम करो, हम और दे दे दाते ने। मैं तो जा रहा अपने घरे। नहीं, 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 ते भी बैठ, ते भी बैठ, दे, दे। नहीं, नहीं, ते भी बैठ, दे। तो देख। का फांसी मासी लगा रहा था? का रे फांसी लगा के का भुंडिया पीछे मारे? फांसी नहीं लगा जी। हम भुंडिया तो यार सब आगे से का रहे। मैंने कही ते फांसी। हाँ, हाँ, रोके ते। तो बच्चे मोय देखे। बता रहा का है बात है, पहले बैठो। जाके रे सुन, मोड़ी है तो बहुत का मोड़ी से नहीं बोल की। अरे भैया, मोड़ी सा नहीं है, मोड़ी। हाँ, मोड़ी तो है। बैठो, तुम लोग बैठो ते। हाँ, बता तुम्हें। नहीं हो, बांधते तो मत आई बेटा। अबे देखा तो हम तुमन हो। पहले सब जो, पहले जा सुनो। हाँ। का कौन के बाप की हैं? का? गुटियाँ। अरे बाप की नहीं तो हमसे तो कदी के देख खाने तुमने, तुम दो ले आई टोर के, दूसरा भर लेगा थैला, और उधर जाके देखो दो तो बंटी नहीं। जाओ टोरवे, हम नहीं जाओ। हमन ने आज अज्जा टोरी, ठीक है? इते बांधा बूंदी कछु नहीं। अरे तुम बैठो, तुम इते। तोई लुगाई भारी चटू है। हाँ, तुम्हारे बाप को खा लो। देख, बतो से कितने अच्छे बोल रही। तो हमसे बोले कि तोसे बोल? तोसे यहाँ बोल रही। हमें नहीं बोल रही। हमें नहीं करनी। काय हमसे बोल रही क्या उसे? हम तो नहीं से बोले। अरे तोसे बोले दे, बाकी हम नहीं से बोले, हमें क्या करनी? ते काय घर में नहीं आओ करवा बचा हाँ, भाई। काऊ की बात नहीं आओ, चलो रे, मोड़ी, मोड़ी खोजे ना मार के, देख मोड़ी है बहुत शांत है। इते आ जाती हो काऊ की बातन में। मनो क्या करनी, हम तो जाए।